ऐसे नहीं हो सके भाई। मैं कहूँ हमर भाई होले नहीं कहे। जैसे ही इति सब माहौल ला देखात रहे, दोनों बहिनी मन लड़ाई होत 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 मोर तीर आ गे रिहिस, देखो ना वो। जोहार छत्तीसगढ़, माता रानी के कृपा से आप मन बनेच बने हो। त संगवारी हो, आज हमन जाथन खैरागढ़। काबर कि उहाँ होत हे महा उत्सव। त चलो उहाँ जाके आप मन ला उहाँ के नजारा देखाथों। त संगवारी हो, मोर दू झन संगवारी मन ह वहाँ दे गरवा गाय कस रेंगत रेंगत जात हे। चलो आप मन ल ओकर से मिलवात हूँ। कैसे भाई, आज काखर गाड़ी में जाना है? काकर गाड़ी में जाबो? काकर गाड़ी में जाना है, जल्दी बताओ। साहब के गाड़ी में जाबो। जेन ह फ्री में मिल जाथे, ओकर गाड़ी में जाथन भाई। हाँ, त मैं जाहूँ फ्री में। आज त भाई गाड़ी में जात हन, पेट्रोल भरास नहीं भाई? हाँ, 300 डला। हमर भरोसा मत कर, आधा बीच में भुगत जाबो। त भाई, सकरी लगात हे। अंदर ले लगा। लगा दे भाभी। त हमर गाड़ी निकल गे, सब तैयारी हो गे। ए तो पूरा दरोगा लगत भाई ह, पूरा दरोगा टाइप। हवा ल चेक कर तो, पीछू के है तो नहीं। पीछू के हवा ल चेक करत हो। हवे भाई, हवे। काबर के पंचर हो चुके हैं वो। हाँ, हवे कहिके दे तो। नहीं हे कही ना, नहीं हे कहूँ, त मोला इही मेर उतार के चल दिही। हवे रे, हवे, हवा। हवे, चलो। चलो। त चलो, हमन मिलथन आप मन ला छुईखदान में। त संगवारी हो, हमन पहुंच गए हैं छुईखदान, और छुईखदान में ये गाड़ी छोड़ के, भाई गाड़ी छोड़ के, ए भाई सन बैठे तो, काबर कि वो गाड़ी में हवा नहीं कि उतार दिस यार मोला। ऐसे, ते बैठाबे नहीं ते, ते बैठाबे नहीं। मोला जाए के मन नहीं है रे। लेग ना भाई, चलने का। अब पेट्रोल मैं डलाहूँ पैसा वो दिही। त संगवारी हो, चलो सीधा मिलते रहा मन खैरागढ़ महाउत्सव में। त हमन छुईखदान ले फुल स्पीड के साथ निकल गेन। फुल स्पीड नहीं, मतलब 40-50 के स्पीड में हमन निकल गेन, काबर के ठंडा बहुत ज्यादा बढ़ गे संगवारी हो, रेमट अंते तंते फेंकात रिहिस। ऐसे ऐसे करके हमन खैरागढ़ पहुंच गए रहेन, अउ हमन शॉर्टकट रद्दा मारत रहेन, काबर के हमर तीर लाइसेंस वाइसेंस नहीं, हमर तो चोरी के गाड़ी है, तेकर सेती शॉर्टकट मारत हन पुलिस के डर में। त संगवारी हो, हमन यहाँ खदबिद, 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 अब मोर भाई मन अगवा गे रिहिस, गाड़ी के पाछू मोटो लिखवाए है, चलो, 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 जान दे के ओमन आगू आगू जात रिहिस हे, अउ मैं मनोज भाई गुप्त गुप्त बात करत रहेन, अउ आगू में काला गाड़ी आगे। हमरे तीरन कुछ दिन के बाद इसने कार आ जाही सपना में। कहाँ से आते हैं ये? त हमन ऐसे तैसे करके ले दे के मरत मुराद खैरागढ़ पहुंच गए हन। त आप मन ला अंदर के नजारा दिखाबो, हमर संग लास्ट तक बने रहना, वीडियो में छोड़ के जाना मत। ए साले दुनिया बाहर घूमे वाले लगा दे, रांचा ला लगाते त थोड़ा बहुत अच्छा लगतिस। त मोर भाई मन अब थोड़ा फ्रेश हो जाए। यहाँ आके तोला गर्मी लगत हे? नहीं। त हमन पूरा तरीका से अंदर में आ गए हन। रुक ना बे, ब्लॉग बनाथे सब देखथे। त हमन ह ऐसे ऐसे करके अंदर में पहुंच गए हन। सामने तरफ जाते जात हन। त हमन अंदर घुस गए हन। अंदर में बहुत ही ज्यादा पब्लिक है, बहुत ज्यादा पब्लिक। मोर आवाज समझ नहीं आही, लेकिन आही थोड़ा धीरे धीरे करके। नहीं, माइक लगाए के जरूरत नहीं पड़ती। अंदर घुस गए हन, थोड़ा घुमा देते हैं। आज फर्स्ट देवी है ना? वही सब। ए भैया, आराम से देखबे तब तो मोर समझ आही। अच्छा, कोई बात ना। आराम से रेंगे करना भाई, मैं का देखाहूँ जनता ला, अतका बड़े ब्लॉग बनात हूँ मैं। हाँ। धीरे धीरे रेंग। हाँ, तो संगवारी हो, इति थोड़ा फोटो शूट चलत हे दीदी भाई मन के। कैसे जी, सब बने बने? एक बोलत नहीं है रे आनंद। तो संगवारी हो, पुतला मोर से नहीं बोलिस हे, तुमन बोलो। पूरा लाइटे लाइट है, मोर तो आँखी जगमगा गे एकदम ज्यादा। इहाँ ना संगवारी हो, चारों मुड़ा ना लाइटे लाइट दिखही आप मन ला। कहीं मोला भी समझ नहीं आत हे, फिर भी मैं आप मन ला दिखाना चाहूँ, मैं मन ला। संगवारी हो, वो पोंगरी बजात ना पोंगरी, वो है ना बाहर से आए हे, बाहर से। आना भाई, अतका भीड़ म तेहा बिजी रथस तेहा। तू मेरे से प्यार करती है या ए खोरवा अतका ठंडा म काबर आहे गा? हमन ओती माहौल खोजत रहेन, माहौल तो इती हे पूरा गा। सही, ये देखो ना आप ही मन हो। पूरा भीड़ भड़क्का, दीदी दीदी मन फूल वूल जो भी है, मतलब पब्लिक बहुत ज्यादा है घूमे फिरे के लिए। आना गा तो हमन खैरागढ़ कभू कभू, खैरागढ़ आ गए ना तो यहाँ जरूर अंदर जरूर घुसना, काबर कि यहाँ तो बहुत चीज देखे के लायक है, सीखे के लायक है, सुने के लायक है। जैसे मैं आगू डहार जात रहेंव, ओतके में एक झन भाई आगे, का का सुनो। कर सकते हैं। मैं यहाँ आके सिर्फ क्लासिकल सीख रहा हूँ, बाकी जो भी है बाहरी में सीख रहा हूँ। छत्तीसगढ़ी नहीं है? छत्तीसगढ़ी नहीं आता है मेरे को। अरे, कहाँ के हो आप? मैं रायपुर का हूँ। अच्छा, अच्छा, रायपुर के हो तो छत्तीसगढ़ी नहीं आनी पोर। अरे दादा रे दादा। त इती अंदर आ जात रहेन, त ये मेरन का दिखत भाई मन, चलो आप मन ला दिखात हों। अरे रंगोली। गुलशन साहू, गुलशन साहू। बहुत ही सुंदर। अब एला बनाए हमर गुलशन साहू भैया, बहुत ही सुंदर लगत हे गा, बहुत ही सुंदर लगा। अच्छा लगा नहीं दीपक भाई? ए दीपक भाई, अच्छा लगत हे नहीं? अच्छा लगत हे। ते एक से एक चीज बने रहे, एमन जो भी चीज दिखात हे, एमन लोहा के बइला हा, अउ ये चिरई हा लोहा के। ओती ला आत रहेन त भाई, इती आदिवासी वाले स्टाइल में कुकरा के पांख, मतलब फुंदड़ा बेचत रहिस हे। धन्यवाद भाई, यहाँ तक छोड़े बर। ले सुबह मिलबो जल्दी। संगवारी हो, आप मन ला मोर वीडियो में मजा आइस होही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर करहू गा। गरीब आदमी के मदद नहीं करहू गा त इसे दरवाजा ल खोलिस भैया। त संगवारी हो, मिलथन मोर अगले वीडियो में, तब तक के लिए शुभ रात्रि, जोहार छत्तीसगढ़।